सूट पहिन के? नहीं बने साड़ी में। संगवारी हो, हमर घर में आए हे श्री राजा शर्मा जी अंकल और आंटी जी, दोनों झन आए हे, वृंदावन से वापस आए हे, तो प्रसाद छोड़े बर आए हे। तो हमन ह यहाँ पे आंटी अंकल जी ला भेंट करत हन, है ना? तो चलो फिर भेंट कर लेथन, ओकर बाद मिलथन आप मन से। हाँ, कोई बात नहीं। हमर वो दिन के खुशी का पूछे थे भैया, वो दिन के खुशी, दर्शन करा दिया। मैं, आप भावुक हो गए हो। हाँ? मैं वीडियो में देखा ना, भयंकर भावुक हो गए, एकदम, एकदम भावुक हो गए। एकदम जहाँ भगवान के नाम आते हैं। हाँ, ये तो, मतलब, प्रेम जो है ना परमात्मा के प्रति, है ना? रोक नहीं सका। मैं तो खैर कथा सुनता हूँ, तब मैं कथा में भी रो रहा था। संगवारी हो, अभी मैं आ गई हूँ कार में। एकदम ज़्यादा गर्मी है अभी, उमस वाले गर्मी में ना हालत ख़राब हो जाथे एकदम। और पति देव है यहाँ पे ड्रोन ला चार्जिंग करत हे कार में, देखो जुगाड़, है ना जी? हाँ, के ठक मोबाइल चार्जिंग हो जाही जी कार में? पाँच। पाँच मोबाइल एक साथ, क्या फीचर है ना। मोड़ लो ना डायरेक्ट। यहाँ कार के पूरा नॉलेज लेत हूँ, फिर कुछ दिन बाद सीख जाहूँ ना, अउ अच्छा से। अभी तो रोड में चलाए नहीं हूँ, खाली पीली मैदान में ही चलाए हूँ। सीख जाहूँ ना, तहाने पति देव बैठार के लेहूँ ना जी। अउ मम्मी एती बर खड़े हे, ओदे आवत हो गाड़ी अंदर। आ जा, मम्मी पीछे में बैठी हे ओदे। अभी फिर से हमन ह जाथन, एक नया ब्लॉग के शुरुआत करे हूँ। जस्ट अभी अभी एंड करे हूँ, अभी शुरुआत कर दे हूँ, काबर कि ये वाले ब्लॉग में ना आप मन ला बहुत अच्छा अच्छा चीज़ देखे बर मिलही। कल रथ यात्रा हरे, तो फिर रथ यात्रा के भी दिखाएंगे आप मन ला। बहुत ही जबरदस्त रथ निकलथे संगवारी हो यहाँ पे। अउ हमर दुकानेच के पास में सजथे ना जी रथ ह। पति देव के कॉलेज पीछे से दिखात हूँ मैं यहाँ, हमन काबर के पीछे आ गे हन कॉलेज के। सामने से निकले ना तो ले नहीं है। हाँ, सामने से नहीं ले पाए। तो पति देव ह यहाँ पे बीटीआई ग्राउंड में आए हे ड्रोन उड़ाए के लिए। कार के ऊपर आके रखा है, बताबे। अब मम्मी बाहर निकल गए हे। कतका ऊपर है? अब ये ड्राइव करत करत ड्रोन उड़ात हे। हाँ, अब 1 मीटर है। हाँ, अब उड़ात हूँ, देखते हैं। ये बेहतरीन शूट आएगा ये वाला। बेहतरीन। मैं भी मोबाइल से लेता हूँ। हो गया। तो गाइस, मम्मी यहाँ पे साइकिल ट्राई कर रही है, अपनी बचपन की यादें ताज़ा कर रही है। मैं भी, मैं भी। देख, साड़ी फंसे मत। मैं भी एक बार, मैं भी ट्राई करूँ। झलमला चल रही साइकिल में। सूट पहन के, सूट पहन के। नहीं बना साड़ी में। या। वो साइकिल चला रहे। नहीं तो कार कल चला रहे ना, साइकिल चला रहे। मजा आ गया एकदम ज्यादा ऊपर है। तो गाइस, हम लोग आए थे यहाँ पे ड्रोन की शूटिंग लेने और बच्चे लोग इतना ज्यादा खुश हो गए यहाँ पे। सुन ना। सब बच्चे लोग आ गए। हो गया तोर साइकिल वाले? हाँ। या लाऊं कुछ? हो गया, हम चला लिए। हाँ? चला लिए। चल ना, एक बार ड्रोन से करते हैं ट्राई। इतना ऊपर है जी, अब्बड़ मजा आवत हे। कभी कार, कभी साइकिल। अरे नहीं, बाइक बस हो बच गई, बाइक नहीं चलाए हैं, बाकी स्कूटी वगैरह सब चला ले। संगवारी हो, मैं रुक जा। आज हाँ। 5 साल के बाद में साइकिल ट्राई करत हूँ। बहुत दिन हो गए हे साइकिल चलाए, छूट गए हे मोर। तो चलो फिर आज ट्राई करके देखता हूँ। अब ये छत्तीसगढ़ शासन के द्वारा मिले गए साइकिल हरे, और लइका मन ला मिले रहिस हे, तो मैं बोलता हूँ कि चलो थोड़ा सा ट्राई करके देख लिया जाए। तो संगवारी हो, आज मोर दिन इतना शुभ शुभ जात हे, काबर कि मोर गौ माता के दर्शन करके आ रहे हूँ, दूध पिया देख के। ओ दे क्यूट से छोटे से। वो दे, छोटे वाले जात, वो दे। पकड़ डालबे। वो दे निकाल ही हो। पति देव के कॉलेज एक आध दिन आबो देखे बर अंदर से कैसे दिखथे। अउ ये सब बच्चा मन जावत हे। ए दे लइका मन ह एकदम खुश हो गए रहिसे, ड्रोन चलत हे कहिके, है ना बाबू? बाय बच्चों, बाय बाय, बाय। तो संगवारी हो, अभी हमन आ गए हैं रेस्ट हाउस। तो रेस्ट हाउस के नज़ारा दिखाबो आप मन ला, बहुत ही प्यारा, बहुत ही बेहतरीन रेस्ट हाउस हरे है, है ना। अउ अंदर तो मम्मी मन गे रिहिस, मैं नहीं गे हूँ एको बार। तुमन गे रहो ना? रमन डॉक्टर आए रहिस ना। तो भागवत के निमंत्रण दे बर आए रहिस एमन सबो झन, अउ मैं ह एको बार आए नहीं हूँ। अभी जात भी नहीं हूँ, काबर कि कुछ काम नहीं है तेखर वजह से। तेखर दृश्य देखू संगवारी हो आप मन, बहुत ही जबरदस्त है। जैसे हमर घर अभी आए रहिस हे। विजय बघेल, उमा शंकर जोशी जी आए रहिस हे। ओम प्रकाश जोशी। सॉरी, ओम प्रकाश जोशी जी, विजय बघेल जी, रमन डॉक्टर जी आए रहिस हे। आए रहिस हे, मैं निमंत्रण दे दिए आए रहे हूँ। हाँ। और सबके सब आए रहिस भागवत में, सिर्फ रमन के छोड़, रमन भी आने वाला रहिस हे। लेकिन बारिश हो गए ना, तेखर सेती नहीं आ पाइस हे। तो संगवारी हो, फुल मस्ती मजाक हो गए हे। अब जाबो हमन शॉपिंग करे बर, है ना। तो का का शॉपिंग करना है, कुछ जरूरी सामान खरीदना है हमन ला, ओखरे बर जात हन हमन ह। चलो दिखाबो आप मन ला, ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। तो गाइस, अभी हम लोग जा रहे हैं बीडीएस स्कूल को देखने। शाम का टाइम है, बंद हो गया है अभी तो स्कूल, लेकिन ऐसे ही बाहर से देखेंगे। बाबू के लिए सोच रहे हैं यहीं एडमिशन कराएंगे करके, इस साल नहीं, अगले साल। बस अभी देख रहे हैं, स्कूल की तलाश कर रहे हैं, कौन सा स्कूल अच्छा है, कैसा है, क्या है, थोड़ा सा नॉलेज ले लें करके। तो पति देव उधर चले गए आगे, और मम्मी और मैं पीछे पीछे जा रहे हैं। ले भाई, रहा दे वही कर। शाम का नज़ारा देखो, बादल कितना सुंदर दिख रहा है। बहुत अंदर है क्या? गाड़ी आ जाती। वहाँ पास है, वहाँ दे पास। भाई के नहीं जान। वहाँ मेरे बस वस मन वही में खड़े हैं। ये तो एकदम कोंटा कांटा बस है, बता। स्कूटी में लेगे बर बाबू ला, लेकिन बारिश के दिन में एकदम कीचड़ हो जाथे। बहुत ज़्यादा अंदर है रोड से, पैदल चल चल के थक गेन। और बच्चा मन यहाँ पे खेलत हे शाम के समय में, सब 7 बजने वाला है। अब अभी तक हमन शॉपिंग करे बर नहीं गे हन। चलो, ये कौन सा गाड़ी है भैया? अंदर स्कूल, बाबू है तो मोर स्कूल कहाँ है कि खोजते रह जाही। हम ही मन थक गेन खोजत खोजत। फिर से मोड़े लगी गाड़ी ला। हमन ला जाना है मार्केट। तो संगवारी हो, ये ह मोला नई लेगिस हे शॉपिंग कराए बर। सो सैड। बाबू के स्कूल चल दे रहे ना, हमन ह थोड़ा लेट हो गए। देखत हो आप मन ह, मौसम ला एकदम शाम हो गए हे, 7 बज चुके हे, तो दिया बत्ती के समय हो गए करके घर आ गए हमन ह। तो जाबो, एक आध दिन जाहूँ तो दिखाहूँ आप मन ला का लेना था, लेना रहिस हमन ला। ठीक है, चलो फिर घर चलता हूँ। आ गए तेरा स्कूल देख के हम लोग। अब बाबू पढ़ने जाएगी। क्या है? मेरा सोना। मेरा बेबी, बेबी। ये तेरा बेबी है तो मेरा सोना है। हाँ। चलो, ये मेरा सोना, ये मेरा सोना। छोटी सी गुड़िया है। तू भी जाएगी स्कूल? स्कूल जाएगी? हाँ, दादी जाएगी। तू रिया बाबू के साथ स्कूल जाएगी? हाँ। पढ़े जाही ना बेटी।